हरि ओम उग्रं वीरं महाबलर्वतामगं नृसिंहं विशानं भद्रं मूर्तिं नमाम्यहं श्रीलक्ष्मणसिंहाभ्यं नमो नमः। ओम श्रीलक्ष्मणसिंहाभ्यं नमो नमः। ओम श्रीलक्ष्मणसिंहाभ्यं नमो नमः। ओम उग्रं वीरमणर्वतामगं नृसिंहं विष्णवे नमाम्यहम्। ओम उग्रं वीरमणर्वतामगं नृसिंहं विष्णुभद्रमुतुं नमाम्यहम्। हरि ओम श्रीलक्ष्मणसिंहाभ्यं नमो नमः। सप्तमुखं नृसिंहेन सप्तमुखं महालक्ष्मणसिंहाभ्यं नमो नमः। हरि ओम अंगं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिलविभूतिरपङ्गलीला मङ्गल्यदां मम मङ्गलदेवताय मुहुदा मुहुर्विदधते वदने मुरारी प्रेमाद्रपा प्रणिहितानि गतानि मालादृदोर्मुदकरीव महोन्मणीया क्षामे श्रियं सुसागरसम्भवाय विश्वामरेन्द्रवदमीन्द्रमदानदख्य मानं दहेतुरधिकं रविद्विषोऽपि ईशानिषीदतु मयि क्षणमीक्षणार्ध बिन्देवरोदरसहोदरमिन्दिराय आमीलिताख्यमधिगम्य वद मुकुन्द मानन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् ऐक्येकरस्थितगणे निगपक्मनेत्रम् भूतिर्भवेन्मम भुजङ्गशयङ्गनाय बाह्वन्तरे मधुरितश्रितकौस्तिवेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतो विकटैक्यमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालाम्बुदालिलितोरजगैर्नभारे हृधाराधरे स्फुरतिजादनिलिङ्गनेव मातु समान जगतां महनीयमूर्ति निर्भद्राणि मे द्विजवार्गवनन्दनाय प्राप्तं बलं प्रथमतः किल यत्प्रभावान् मङ्गल्यवाजिमजुमादिनिमन्मथेन मर्यावयमन्तरमीक्षणार्धं मन्दालसञ्चमकरालयकन्यकाय दद्यादयानुमवनो द्रविणम्बुधारा मस्मिन् किञ्चन विहङ्गशिशो विशन्ने दुष्कर्मघर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनम्बुवाः इष्टाभिषेणमनयोमि जया जयान दृष्ट्या द्विवीनमवदं सुलभं लभन्ते दृष्टिमहुश्चमलोदरदीप्तिरिष्टान् पुष्टिं कृशेन मम मुस्करभीष्टराय गिरिजे वदे निगरुणाधुसुन्दरीति सायकं भयसि शेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिसंस्थितायै तस्यै नमः नृभवनेकगुरुस्तरुणै श्रुते नमः स्वकर्मफलप्रसूते रते नमो रमणगुणान्नवायै शक्ते नमः सतपात्रनिकेतनायै पुष्टे नमः पुरुषोत्तमवल्लभायै नमस्तु नालिकनिवारणाय नमस्तु दुःखदुर्जन्मभूते नमस्तु सोमामृतसुधराय नमस्तु नारायणवल्लभाय सम्पत्कृतगणेन्द्रियनन्दनानि सम्प्रदानि सरोरुहैः त्वद्वन्दनानि दुरिताहरणोदितानि मामेव मात्रं कळन्तु मन्ये यत्कटैकसमुपासनाविधिः जपकस्य सम्पदन्तु निमनशिष्टं मदहृदयसुन्दर भजे सारसेजनील सरोजहस्ते धवलत्रमांग सुगन्धमल शुभे भगवति हरिवल्लभे मनंगे त्रिभुवन त्रिपुरमय दिग्धस्तिभिः कनकुममुखावसृष्ट सोहवाहिनीमजलोभ्यङ्गीं प्रातः नमामि जगन्जन्मशेष लोकादिनाथ गृहिणी ममृताब्धिपुत्रीं कमले कमलाख्ये वल्लभे त्वं करुणापूर्वतरङ्गितरपाङ्गी अवलोकमं किञ्चन अनप्रपातमं कृतनयस्तु पन्ति जयमुवीरं त्रयीमयि त्रयीमयि त्रिभुवनमात्रमगुणाक कुरुत भगवन् भवन्ति भुवि बुद्धवज सुवर्णधर यशमृङ्ग्रेण जवन् इति श्रीमन्नगरजयविजयगणजनं पुनः श्रीलक्ष्मणाभ्यं नमो नमः। हरि ओम् भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाख्यर्भिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवान् स्तनूभिर्व्यसेमहि देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। हरि ओम्
वैशाख कृष्णतृतीया मनुराधाश्च वृश्चिके चन्द्रमास्यार्कमे षष्ठे शुभशुक्रस्य वासरे हरि ओम्। श्रीकृष्णमानसपीडा हेमन्तकर्मपीडनं हिमतपुत्रलाभाय चाङ्कितकर्मसत्फलम् ॐ प्रकाशस्य सौख्यं च वीरसिंहस्य कर्मणः साक्षी देव्याश्च सुस्थाय नित्याशीषोऽपि च तथा भरद्वाजस्य राकेशस्य दुहितुर्यथैव च ऋचा देव्याश्च साफल्यं प्रशासिका स्वरूपिणा श्रीसप्तमुखरूपाय नृसिंहाय श्रियै नमः बुद्धीश्वरसुतदाय नरमदेशाय वै नमः हरि ओम्। गोपालसद्मनि हृन्मे कैलासचन्द्ररश्मिना राकेशमारुतिवीरा श्रीकृष्णाङ्कितमाधवा दुष्यन्ता जय हेमन्ता हिमतकमलात्मजः ॐ प्रकाशविजयेशश्चानन्तशयिनो हरिः परशुरामेण मोकेशानीलश्यामात्मजाश्चिरं भवन्तु सुखिनो काम्यं चराराधेशचरणे हरि ओम्। सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः सर्वेभ्यो ऋषिभ्यो नमो नमः सर्वेभ्यो जीवेभ्यो नमो नमः आकेट ब्रह्म प्रज्वलितं सर्वेषां उद्धरणं कृतिर्भवतु न कोऽपि क्षुधार्थः तृषार्थः च सन् अस्मिन् अस्यां जगत्यां प्रतिवसतु हे प्रभु देहि एतत् परं येन सर्वेषां गर्भपूर्तिर्भवेत् संतानहीन नारीणां यथा गर्भे पुत्रोत्पन्न संतानोत्पत्तिर्भवेत् तथैव वरं देहि ओम श्री लक्ष्मीसिंहाभ्यां नमो नमः ओम श्री लक्ष्मीसिंहाभ्यां नमो नमः ओम लक्ष्मीसिंहाभ्यां फलानि मया समर्पितानि गृहाण ब्रह्म श्री लक्ष्मीसिंहाभ्यां नमो नमः ओम श्री लक्ष्मीसिंहाय ओम नमो नमो बुद्धेश्वराय नमो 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 बुद्धेश्वराय नमो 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 बुद्धेश्वराय नमो नमः ओम नमो नमो सोमेश्वराय नमो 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 नागेश्वराय नमो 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 द्वारकाधीशेश्वराय नमो नमः।